आई तोरा दादी। महामंत्री जी हाँ? बताइए कैसे कैसे। स्वामी जी आइए ना। ना गे बड़की माँ। बताइए, बड़की माँ कहने लगा। ई बहिन छिनरा लूर नहीं छै, पढ़लो लिखलो नहीं। हमें घर चल लियो अब। ए हो आय, एकदम मनान ला। कहनो बियाह करा दिला हमरा। हे होय गेलै तो होय गेलै। जब महारानी नहीं मनवा देथौन ना, हाँ। हम रहे मना लियो। अरे वाह, अरे वाह, आबि रहलो छियो। रुक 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 रुक। चलो महारानी तैयार हो। पकड़िए हरामजादे को। आय, हम्मे ना। ए, रुको रुको, आय, अब नहीं मारबो, अब हम मनबै लए दे देबो। अच्छा। हाँ, कुर्सी दिखाओ, कुर्सी कुर्सी। या की कहै छौ या? ए एगो एगो मुन देखो लागै छै बतासा में थान रंग। अरे छोड़ो। ए ये नो। महामंत्री जी, महामंत्री जी, हाँ? मैं इस कुत्ते के साथ सुहाग रात नहीं मना सकती, उसे मारने दीजिए। हाँ? कुर्सी पे छोड़ दीजिए तब। कुर्सी मनाय ला। ठीक है। कुर्सी कैसे होगा? हाँ। ए 2025 में ई नियम लागू भेलै। नया मॉडल, नया नियम। 2025 में हाँ। जते बियाह होलै छोरबा सबके, अच्छा, कुर्सी आबि मनाबै छै। वो कैसे? बैठो ने पहिने। बैठना? नहीं, ना सुना ना सुना। हाँ? महारानी बैठलहुँ। अच्छा। तो धीरे धीरे पाँव दबाबो, पाँव दबाबो, हाथ दबाबो, नाक दबाबो, मुंह दबाबो। किसका? ओकरो। महारानी का? पागल हो गया? बताओ रे घोचू कहीं का महारानी का पैर हाथ हम दबाएंगे, यहाँ और आए में सभी देख रहा है। हाँ। यहाँ लसंग लग जाएगा। यखनी तोरो पारी, राती सब एक पारी। हाँ, अभी मेरा पारी है, हम तो यहाँ से चले जाएंगे, रात में और आए वाला का पारी आ जाएगा। तब राती खना ललटून बाबू भिरी से कनिया निक पाँव दबावे, तब लसंग लग जाएगा यहाँ। सबके पारी नहीं छे, तोरो पारी एलो। हो तो मुझे दबाना पड़ेगा। हाँ। तब होगा, तब होगा। ठीक है, दबा रहे हैं। जय सार जय सरोज जय ससुर देवा, my बाप का झाड़ू मारे। जोरदार ताली ताली ताली। जय सरोज जय, जोरदार ताली। अरे ताली लगाइए, ताली लगाइए। जय सार जय सरोज जय ससुर देवा, my बाप का झाड़ू मार बहु करे सेवा। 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 My बाप का झाड़ू बहु करे। महामंत्री, ये मेरा हाथ ऐसे क्यों हो रहा है? मेरे शरीर में आग की तरह जलन क्यों दे रहा है? ये क्या हो गया? आए हो समाज बाबू, क्या हो गया ये? एकरा देख के गौर से देखो। क्या? आ एकरा देह में हाँ। बड़का बड़का फोका। क्या कह रहा है? लगे छै एकरा भाई बाप के शराफ लाग गेलै। नहीं, एकरा कोरी फूटते। जोरदार ताली, जोरदार ताली। नहीं। महामंत्री, मुझे भी ऐसा लग रहा है पिताजी और भैया के श्राप से मेरे शरीर में कुष्ठ रोग हो रहा है। महारानी, महारानी भागो पैसा नहीं पैसा अब रगत तो। अभी तो सिर्फ दोनों हाथों में कोरी फूटा है, पूरा बदन फूटने से पहले चलो महारानी एक बार सुहाग रात बना लेते। चलो महारानी, चलो। अरे अरे अरे। ए जी, महामंत्री जी क्या हो गया आपको? तेरा बहिनी के बमकी के हमरे में भिरी गेलै। ओ बाबू, क्या हुआ आपको? आया हाँ? तोरो साइन आ तोरो हम नहीं फिरलौं। काय मिलेगा? पैछरा हमरो मुंह देखे के हमरे में भिरी गेलै। क्या? अरे तोरा दादी के बाब तोरा नहीं कुछ होगा। नहीं तो कनक ले हम। किधर गया? एकरा बहिनी के तो हमरो मुंह देखो कत्ता खराब छै। पैछना हमरा धाइसना चुमा लेली। पैछना मोन ओकरो बमकै छै हमरा की ह। महामंत्री जी, यदि ऐसा चलता रहा तो फिर से हमें भी यदि छू देगा, हां आपको तो होगा ही कुष्ठ रोग, हमको भी हो जाएगा। लागै छै लागै छै तोरा होबो तो वो मुंह हो जबै। नहीं, मैं जा रही हूँ वहां से। चलो चलो यहाँ से घर। आई अब तो लंका लपटिया चालाबा हे रानी जी। नहीं होलो की हो जोरे रहता बेटा। अरे बाल यहाँ करो जमाइयो बाबू इसके ही नहीं बेटो इसके ई पोसल का बेटा इसके ए बेटा के पोसले छै, खिचड़ी खिलाए के। हो बेटा भिरी जा भिरी जा सुतलो रहो की बेटा। अरे माँ एखनी बढ़िया न बहिन छी न हमरा ले लेलखौ चुम्मा ले लेलकै बहिन छी न। हम कही हमरा में भिरी गेलै बहिन छी न, पटकी देलकै ओकरा बहिन के हमरा घिना देलकै। आई अब तो दू लंका लपटिया चलावा हे रानी। अब तो लंका लपटिया चलावा हे रानी। आई अपनो महल पागल के जलवा हो मंत्री जी हो, आपनो है मालियो रे जान, हे जान है, आपनो है मालियो रे जान, हे जान है, आज है जलवा हो, आपनो है। क्या बात है? हे ईश्वर, हे देवादिदेव महादेव, ये कैसी लीला है आपकी जो एक राजमहल की राजमाता होने के नाते अपने बच्चे को जन्म देने के लिए अपने शहर को छोड़ इस जंगल की रैन बसेरा बन गई हूं। ना जाने आज कितने दिनों से इस जंगल में एक झोपड़ी बनाकर रह रही हूं, लेकिन आज तक ना तो कहीं मेरे पति की चिट्ठी आई, ना तो उनकी कोई खबर। कहाँ है, किस हाल में है वह? सजल रहे नैहर बाय शिव गुरु, सजल रहे ससुर सजल रहे।